বাইরে জগৎ। আরে ও ভাই ভগত আরে বাবা আশ্রম ভিতরে প্রবেশ করিবা সময় হেলানি। আরে হো। শীঘ্র শীঘ্র আম কার্যক্রম କରିବାକୁ পড়িব। আরে হো রে ভাই তু তাহলে ঠিক কইছো। ওরে ভাই শীঘ্র জগৎ। শীঘ্র কামরে লাগি ଯିବା। ও ভাই তাহলে ঢেরি কাইগে अबे লাগবে। চল ভাই চল। ও ভাই ও
ভালো করে ও তোতে নিশ্চয় দেবে তোর পড়ে হবে রঘুয়া বাবা হবে ঝড়িছ ଅଛି କ 18 ବର୍ଷ ହେଇଗଲା ଓ ମାଙ୍କର ସାଧନା କରୁଛି ମୋ ଗାଈକି 18 ବର୍ଷ ଧରି ମାଙ୍କର ସାଧନା କରି ଆସୁଛି ହବା ଛାଡ଼ିଛ हमें जानी छो କାହିଁକି ବାବା ओ कोई की 18 वर्ष धरी ହଁ मां कालींकर साधना करी आसुछे ସତ କି ବାବା कोई थिना बोझा है এই সংসারର ସବୁଠାର ଶକ୍ତିଶାଳୀ ହେବାକୁ ଶକ୍ତିଶାଳୀ ମନେ ବୋଝଏ दिव्य शक्ति प्राप्त करने ବାବା दिव्य शक्ति प्राप्त करने प्रथमे मां काली को शांत करने पड़ो मां काली केमितिया शांत हम हमें जानी କେମିତି ବାବା केमिति ना असंत खाली होची रोहिणी नक्षत्र नक्षत्रटा मात्र 18 वर्ष परे गोटाए थर पड़ुची गोटाए थर सईटा पड़े असंत खाली रात्रि 12 घंटा समय रोहिणी नक्षत्र पड़ुची नक्षत्र जदि मां को पाद धरे जदि गोटाए कुहारी झील को ओढ़ी देवी मां तारू मो दिव्य शक्ति पाई जीवे बाबा काली त्रिकाला दर्शे सेवा करे ବାବା ତମ ମନସ୍କାମନା ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ ହବ ବାବା କାହିଁକି ନା ତମେ ପରା ମହାକାଳୀଙ୍କର ପରମ ଭକ୍ତ हरे तो ठीक कहलो हो जी मां काली करो परम भक्त हमारे सही भाई बोला बहु मां काली भाई गोटाए कुहारी जोगो होली देवको मो ईश्वती रही छे ईश्वती हमें जगत भगत सुनो बे कानो खोली की सुनो असंत खाली होची रोहिणी नक्षत्र ओ तोमे देटा असंत खाली जेमिति हेलेबे कोळे बळे कौशळे मध्य गोटाए कुहारी झियो खोजी की उठै आनिबो औसी कुहारी झियो को मां असंत खाली जदि मां पाद तळे मो जदि बोली देई देबे तो हेले मां एई जीवे त्रिकाला दर्शे सेति वैष्णवे तमे जेमिति हेलेबे असंत खाली गोटाए कुहारी झियो को उठै हरिबा उठै हरिबा ठीक अछि बाबा ଆପଣଙ୍କ କାମ ନିଶ୍ଚୟ ସଫଳ ହେବ। ठीक अछि बाबा ଆପଣଙ୍କ କାମ ନିଶ୍ଚୟ ସଫଳ ହେବ ଗୋଟାଏ କୁଆରୀ ଝିଅକୁ ଉଠାଇ ଆଣିବ ବାବା ଆରେ କଥାରେ କହିଲେ ହବନି ରେ ଶୁଣିଲ କି ବାବା କଣ କହିଲେ ଆରେ ଛଡ଼େ
কথারে কইলে হবনি বে কামরে করিকি দেখাইবাকে পড়িব হ্যাঁ এই কইছো গুরু হবে নিশ্চয় সফল করে দেব গুরু বে জগৎ ভগবান ও গড় কইলে শুনিল তো যেমিতি হেলে বি আসন্তকালি কুহারি ঝিଅ দরকার ও তবে দুইটা যদি অসন্তকালি যদি কুহারি ঝিଅକୁ উঠাই হারিবনি তাহলে মনে রাখবে তম দুইটাକୁ মা পাদ তলে বউ বলি দাই দেবে ভাই বলি দেই দেবে বাবা চলবে অসন্তকালি হবে যজ্ঞটা আরম্ভ করিবা ঠিক আছে বাবা যেমিতি হেলে বি গোটাই কুহারি ঝিଅକୁ মা পাখରେ বলি দেই ও দিব্য শক্তি পাইଯିবে দিব্য শক্তি জয় মা কালী তো নিশ্চয় পাইব ধর ভরে বাবা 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 এই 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 বাবা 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 হরি বাবা হরি বাবা হরি বাবা হরি বাবা হরি বাবা হরি বাবা দেখিলে দর্শক বন্ধু এ